तर रउआ लोगन के खातिर फिर से आपके हई गरीब छोट भाई आ गइल ए बाबू अनैका गानवा के जानकारी देवे के खातिर। तर रउआ लोगन एकदम तैयार रही जा, काहे से भोजपुरी में नीलकमल सिंह और शिल्पी राज के आवाज में बाबू एगो और गाना आवता हो, और वही गानवा के जानकारी अपडेट या न्यूज देवे के खातिर आपका है गरीब छोट भाई आइल बा। तर रउआ लोगन के हम बता दें कि कुछ घंटे पहले ही ई गनवा के पोस्टरवा शेयर कइल गइल है, जवन पोस्टरवा रउआ लोग हमारे स्क्रीनिया पे देख रहल बानी जा। देख ली जा, बालों में गुलाब बाबू हो, कहाँ कहाँ भोजपुरी इंडस्ट्री में गुलाब आवता है, तो कमरिया कहाँ कहाँ बा भैया। एकदम भोजपुरी में गर्दा मचावे के खातिर जब जब आवन नीलकमल सिंह और शिल्पी राज, तब तक एकदम ब्लास्ट हो ही जाला। और ये गनवा में नीलकमल सिंह के साथे नजर आवे वाला बानी श्वेता मिश्रा जी। ई गाना के राइटर बाने आशुतोष तिवारी जी, और ई गनवा में म्यूजिक देहले बाटे बाबू विकास यादव जी। तर रउआ लोगन एकदम तैयार रही जा, काल है 18 जून है बाबू, आ काल है 7 बजे सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनलवा पे ई गानवा के लॉन्च कैल जाई। तो बाबू हो, तो रउआ लोग हमेशा बनल रही जा, और अपने हई गरीब छोट भाई के ऊपर हमेशा प्यार दुलार और सपोर्ट जरूर बना के रखी जा।